हेलो भाई, राम राम भाई सारा ने। तो भाई मेरठ के सौरभ हत्याकांड तो तमने सुना ही होगा भाई। जो पत्नी है मुस्कान है, वो उसने अपने प्रेमी के साथ में मिलके ने अपना पति तो के था भई वो ड्रम में फिट कर दिया था, ऊपर तै के है उसके सीमेंट गेर दी थी। या वारदात तो भाई थारे याद ही होगी। और भिवानी का के है भई, जो रवीना है अपने प्रेमी का साथ में मिलके ने अपने जो पति की हत्या कर देवे है और गंदे नाले में फेंक देवे है, उसने भी तम कोनी भूले होंगे। तो भाई के है, इसी वारदात मैं तो आपने बताण लग रही हूँ। तो भाई के है, आप पिछली वारदात ने तो भूल भी जाओगे, बाय चांस कदे कदे याद भी आंदी होगी वा तो। तो भाई जो मैं ईब बताण लग रही हूँ, उस वारदात ने तम कदे भी अपनी जिंदगी में भी कोनी भूल सको। उत्तर प्रदेश के बलिया के सिकंदरपुर थाना क्षेत्र तै भाई के है, सेना तै रिटायर्ड, अपनी पूरी सर्विस करके ने आलीशान अपना बंगला बना रख्या भाई। तो के है भाई, उनने अपने बालक भी अपने पैरां पे भी खड़े कर दिए भाई। चार बालक, दो छोरी और दो छोरे। दो छोरी भाई के है, दोनों छोरी भी नौकरी करया करदी, जो चीज की भी आवश्यकता होया करदी, वो तो वे भी चीज मिला करदी भाई। चोखे पीसे थे भाई, जो भी चीज मांग्या करदे, वा चीज भी आया करदी भाई। तो भाई सारी जिंदगी के है अपनी नौकरी करके निकाल दी और 2023 में के है भाई रिटायर्ड होया था। तो भाई रिटायर्ड होए 2 साल के भीतर भीतर, यानी कि 2025 में, इसी साल की बात है भाई, उसकी घर आली ने अपने प्रेमी के साथ में मिलके ने तो भाई छह टुकड़े करके ने फेंक दिया। सिर तो उसका इब लग भी कोनी पाया। भाई सैनिक का अपना कितना का सम्मान करां हां, तमने भी बेरा है। तो भाई कोई भी सैनिक हो भई कितना का देख लो, डिसिप्लिन में रह के अपना काम करे है। ऑपरेशन सिंदूर, भाई कितनी तेज उनकी लड़ाई हुई थी, तमने देख्या भी होगा पाकिस्तान के बीच में और अपने भारत के बीच में। पाकिस्तानियां के हैं पसीने छुटा दिए थे भाई उनने, अपने भारत आलां ने। गोडे टेकण खातर भी भारत आलां ने के है पाकिस्तान आले मजबूर कर दिए थे। क्यों? क्योंकि अपने सैनिक ही इतने बहादुर हैं, इतने बलिदान आले हैं, इतने मजबूत हैं, जो अपना सीना तान के नै ओड़े खड़े रहे बॉर्डर पे। तो भाई इन सैनिकां ने आपां के है सल्यूट तो करां हां, लेकिन के है अपने घरां कोई सैनिक है ये, तो आपां उसका कितना का आदर करां हां, उनकी हम रक्षा करां हां, या फिर मौका मिलदे भेड़िया बन के ने उसके ऊपर टूट पड़ां। तमने कदे अंदाजा लगाया है, एक सैनिक जब बाहर काम नौकरी करे है, तो वे एक यूनिट का माहौल तमने देख्या भी होगा, नौकरशाही भी कितनी बुरी तरह ते तंग करे है। मानसिक प्रताड़ना सहन के करके भी एक जो सैनिक होवे है, वो अपनी ड्यूटी करे है। 60 साल लग के है नौकरी करे है, फिर अपनी घर आली खातर के है भाई सारी फैसिलिटी देवे है, बढ़िया बढ़िया घर बनावे है, बढ़िया भाई उसने खान पीन की चीजें देवे है, बच्चा खातर भी भाई के है सारी फैसिलिटी देवे है, जो मांगे वे ल्या के देवे है हर एक चीज। लेकिन के है रिटायर्ड आंदे पूरी नौकरी करके आवे है और उसके शरीर के छह टुकड़े कर दिए जावे हैं। तो इस तै बुरी घटना, इस तै बड़ा गुस्सा के होगा भई, तमने बेरा भी होगा। आप एक बार स्क्रीन पर तस्वीर देखो, जो या महिला दिख रही है मोटी सी, इसका जो पीछे की इसने साजिश रची है, उसकी बात सुन के ना तम के है न्यू सोचोगे भई यो होया तो होया क्यूकर। जो या 50 साल की महिला है, इसका नाम है भई माया। जो इनका पति है वो के है भई 2023 में नौकरी करके ना पूरी रिटायर्ड लेके ने आ रहा है। फौज की नौकरी भई तमने बेरा भी होगा, 59-60 साल की होवे है, तो वो पूरी नौकरी करके ने अपनी रिटायर्ड लेके ने घर आ रहा था। तो भाई तम, इसकी उम्र 50 साल है, तम न्यू बता दे भाई मेरे ती, इस करण की उम्र के होवे है? 20 साल, 18 साल, 19 साल, 28 साल, 30, 38, 45, 47, 50। 50 के बाद तो के है, अपना शरीर जो होवे है, बूढ़ा होण लग जाए है, जो अपना शरीर हो, वो काम करना जमा ही कम कर जावे है। इस 50 साल की महिला ने एक नी, दो नी, पूरे तीन आशिक बना रखे थे भाई इसने। तो भाई के है, यो भी कह्या भी करदा, जो इसका घर आला था भई, नौकरी घणी होगी, समय समय पे कह्या करदा इसती, ईब तो मैं घर आ जाऊं। फिर या के कह्या करदी, ना, घरां नी आणा है, अपनी नौकरी कर भई, पैसे कमा। तो भई उरा है, बाद में नौकरी मिले ना भी मिले भई, ओड़े बढ़िया तनख्वाह मिलण लाग रही है, और उसे नौकरी के ऊपर तू लाग्या रह। या घरां भाई के है, अपने आशिकां तै बात करे जांदी और के के रच्या करदी। तो भाई जो के है, इनकी जो तीन लड़कियां थी, माया और देवेंद्र की, तो भाई के है, इसके आशिकां का उसने, उन तीन छोरी थी, एक छोरा था, उनने भी के है जो या बात करया करदी, इश्क लड़ाया करदी, उन छोरियां ने भी के है इसका बेरा पाट गया था। और इसका चरित्र के है, या 50 साल की उम्र में भी के है या बाज नहीं आ रही थी। छोटी छोटी उम्र के के है बालक फंसाने, और जो हवस की पुड़िया सूंघ रखी थी उसने अपनी मिटाना। 23 साल का ट्रक ड्राइवर अनिल नाम का के है इसका मुख्य प्रेमी है। साइड आले दो है जो इसके प्रेमी। जब इसका मेन प्रेमी, जो मुख्य प्रेमी है, किते जा रहा है, जो काम करदा हो, तो के है उन दोवां गेल्या या कॉल पे बात करया करदी। के है उन ती फिर समय देख रही, भाई के वारदात हुई। तो भाई के है हाथ पड़े हैं, पैर पड़े हैं, किसे माणस के पैर पड़े हैं भाई, किसे गाम में पड़े थे। और ये चीज पड़ी थी भाई इसके हाथ और पैर गाम तै बाहर की साइड में। फौजी का भी तमने बेरा, रिटायर होए बाद में या तो भी किसी शहर में बना लेगा अपना मकान, या फिर के है भी गाम में ही अपना बना के घर भी अपने सुथरी ढाल उसमें रहण लाग जा करे। तो भाई के है हाथ कट गाम वाले ने देखे, पैर कटेड़े देखे, तो के है भी गाम वाले ने ही सिकंदरपुर थाने में के है दरखास्त दे दी। तो भी पुलिस वाला तो बताया भी कोई इसे भी आड़े सड़क पे इसे कुछ पार्ट मिले हैं। फिर के है पुलिस वाला ने भी अपनी आए ओड़े इंक्वायरी शुरू करी। वे जो उनके सीनियर अधिकारी थे वे भी पहुंचे भी, क्योंकि उन्हें पता चल गया था भी मर्डर का केस है, ये तो मर्डर कर रखा है। वे जो भी उसके बॉडी के पार्ट थे वे सारे के है पुलिस वाला ने अपने कब्जे में ले लिए थे। तो भाई के जो आसपास के थाने थे उड़े रिपोर्ट भी दिखा दी थी भी जो भी किसी का आदमी खू रहा हो या भी गुमशुदगी की रिपोर्ट भी लगवा दी थी, पोस्टर भी लगा दिए थे। तो भाई थमने हमने बताइयो भी किसे बॉडी के पार्ट मिले हमने। तो पुलिस वाला का या मतलब पोस्टर लगाने के बाद जो खबर फैली है, फिर के है सारे सनसनी सी फैल गई थी। तो भाई फिर के है एक रिपोर्ट के है भाई माया देवी ने लिखवा रखी थी अपने पति की, उसने रिपोर्ट में लिखवा रखा है, तो भाई जो मेरा पति है बक्सर रेलवे स्टेशन पे उसकी लड़की ने लेने गया था और इब लग के है आया कोनी है, और फोन पे बात हुई थी, फिर के है उसके बाद में के है फोन बंद हो गया था। तो भाई किस उम्र का था, 58-59 साल का सा था दिखे है वो। तो फिर के है उस जगह पे के है लोग कट्ठे होने लगे जिस जगह पे उसके बॉडी पार्ट पड़े थे। तो फिर के है आसपास में भी एक कुआ सा था देखे, तो फिर के है जो उसकी वा धड़ होवे है या हाथ पा काटे बाद में जो शरीर बच जाए है वो के है कुएं के अंदर मिला। फिर वो के है फिर वा जो उसका यो हाथ काटे बाद में वा धड़ बच रही थी, फिर के है कुएं में तो वा निकाली। तो फिर के है भी निकाले बाद में देखे तो भाई उसका सिर तो है ही कोनी। फिर के है भी और ज्यादा सनसनी फैल गई भाई गांव वाले में। तो भाई यो तो मामला तो है तो कुछ गड़बड़ी का ही। तो भाई इतनी बेरहमी तै यो आदमी की जो बॉडी पार्ट फेंक रखे, इतनी बेरहमी तै मारा गया है। और उस तरफ तै भी के है एक रिपोर्ट आ रही भी सैनत रिटायर्ड है और देवेंद्र साहब मतलब पूरी नौकरी करके ने आ रहा था। तो भाई के है पुराना लागेड़ा था यो। तो फिर के है भाई जो इसकी पत्नी थी माया देवी, उसकी फैमिली तै भी इसके बॉडी पार्ट थे जो भी मिले थे वे अवशेष सारे दिखा दिए थे। फिर वे के है उनकी छोरी थी जो उनने अपना पहचान लिया था भाई यो तो म्हारा ही पापा है, म्हारा ही बाबू है। तो भाई जो पुलिस वाले सोचे भाई इसकी माँ तो न्यू बतावै थी भाई छोरी ने लेने खातर लिकड़ा था भाई, तो यो इसी हालत में किस तरिया मिला है। तो भी सोच भी सको भी अपनी पूरी नौकरी करके ना आ रहा है, तो भी 60 साल की में आया है, तो भी गाम में किसे गेले रंजिश भी कोनी उसकी। तो भी आदमी जे गाम में रवे जे तो भी उसकी किसे गेले बहस भी हो, तो फिर के है, यो तो 60 साल का रिटायर्ड आया था, तो इसकी किसे गेले बहस भी कोनी थी। तो भाई के है चुकरदे जो गाम गवांड के थे, वे ओड़े सारा बात चाल पड़ी, गाम में बात चाल पड़ी, भाई या तो जो वारदात हुई है बहुत गलत हुई है, बहुत घटिया काम करे है, किसी ने भी करया हो यो। तो भाई के है फिर इन्वेस्टिगेशन शुरू होगी। तो भाई जो या माया देवी है के है बड़े बड़े आंसू काढ़े है, हाथ पैर पीट के न रोवे भी है, कवे भी म्हारा इतना बड़ा दुश्मन कौन हो गया जिसने मेरे पति की इतनी बेरहमी ते हत्या करी है। इब बालकां ने कौन ब्याहगा, छोरी भी ब्याहण आली हो रही है। तो भाई के है फौजी जो वह भी जो के है नौकरी करे इतने तो उनकी तनख्वाह मिले है, रिटायर्ड आया बाद में भी के है उनकी पेंशन बन जाए है। तो भाई के है जो फौजी होवे है रिटायर्ड भी उसके कागजा में उसकी धर्मपत्नी भी चढ़वानी पड़े है, उसका बालक बच्चे भी चढ़वाने पड़े। अगर भी फौजी की भी घर आले के लड़ाई हो जाए किसी बात का कारण वो न्यारा रहने लग जाए है, वा बात अलग होवे है भाई। वो कह दे भाई मैं इनके गेले रहना ही नहीं चाहता। और फिर भी के है जो उसका जो पति होवे है वो मर जावे है, तो के है उसकी जो लुगाई होवे यानी कि घरआली होवे है, उसने उस फौजी की आधी तनख्वाह मिलण लाग जावे है। अगर धर्मपत्नी भी उनकी एक्सपायर हो जावे या फिर उनकी जो अनमैरिड बेटी होवे है उसने फिर पैसे मिलने शुरू हो जावे है। तो भाई के है ये अपने सरकार के के है कानून है कुछ। तो भाई शायद जो माया देवी है उसकी नजर इसकी पेशा पे भी थी और नए नए युवा उठण लग रहे थे आज की पीढ़ी में, उनके ऊपर तो थी ए थी। तो भाई के है, या अवैध संबंध बनाया करती नए नए लड़का के साथ में। 23 साल का ट्रक ड्राइवर अनिल इसमें शामिल था भाई। तो भाई के है, वो अनिल इसने मोटरसाइकिल पे हंडाण फिराण खातर भी ले जाया करता भाई। के है, एज ए नौकर के थ्रू या जाया करदी, इसने ले जावे, छोटा मोटा घर का काम भी करे आवे, सब्जी सब्जी भी ले आवे। तो उस दौरान के है, इन दोनों के आपसरी में भी इनकी बातचीत हुई, बातचीत हुई, बाद में भी तमने बेरा ए है। फिर यूं है, बाद में भी के है, एक दो और सर्कल में ले लिए। फिर इसका के है भी, इसने नए नए लड़का का चस्का पड़न लग गया। तो फिर के है भी, पुलिस ने भी अपनी इन्वेस्टिगेशन शुरू करी भी। तमने बेरा है, जो पीछे इसकी कॉल डिटेल है या फिर इसके मैसेज है वे और सीसीटीवी फुटेज ठावेंगे। और इस बेकार सी दिमाग आली ने नू कोन बेरा भी कॉल डिटेल तै सब किमे पुलिस आले लिकाड़ लेवे है। भी किने किने गया है, इसने इतनी देर ओड़े रुकया है, इतनी देर ओड़े बात करी है, ये सारी चीजां के है निकल आवे हैं। तो फिर इसकी जो बेटी होवे है, इसकी बेटियां ने भी पुलिस आला तै भी बता दी थी, भी जब बाहर का कोई नहीं होया तो ये हरकत मेरी मम्मी की भी हो सके है, क्योंकि मेरी मम्मी नए नए लड़का के साथ में संबंध बनाया करदी, नए नए लड़का के साथ में बात करया। तो भाई सबसे बड़ी झूठ तो इसकी इन्वेस्टिगेशन में या ही निकल के आ गई भाई, के है, बक्सर तै निकला था, रेलवे स्टेशन पे गया था, छोरी ने लेणी बलके आया कोनी। तो वो जो फोन था भाई उसका, देवेंद्र का, वो घरां ए धरया था और घरां की लोकेशन ठाण लग रहा था। तो फिर के है भाई, पुलिस वाला ने इसके ऊपर थोड़ा सा डाउट होने लगे। फिर के है, जो या माया देवी है, के है, उठा ली जावे है। पुलिस वाला ने कहा, भाई लेके आओ भाई, इसके ऊपर भी मने शक की सुई थोड़ी बहुत घूमती लागे है। तो फिर या उठाते हुए के है, इसकी भी सारी कॉल डिटेल निकलवाई गई, जो माया देवी है। तो भी के है, इसकी कॉल डिटेल में भी अनिल जाथो जो था ट्रक ड्राइवर, इसने मोटरसाइकिल पर लेके जाया करता सब्जी सब्जी ले जाण खातर बाजार में। तो फिर उसकी भी के है, कॉल डिटेल निकलवाई जावे, इसकी सारी चैट है कि वे पुलिस ने जब्त कर ली, जितनी भी इनने बात कर रखी थी दोनों ने आपसरिया में। तो फिर उसमें लिकड़ के आया भी इन दोनों के के है अवैध संबंध थे। शायद इसका जो अनिल था, इसका ट्रक ड्राइवर आशिक, उसने भी कोन बेरा था भी इसके दो और भी आशिक है। तो उनकी भी कॉल डिटेल निकाली, फिर वे के है, वे दोनों छोरे बिठा लिए भाई। तो भाई माया देवी ने के है सख्ती तै थोड़ा सा इसे टॉर्चर करया गया, फिर इसने के है बांग मार के ना अपनी सारी बात बता दी। तो भाई हाँ, ये मने सारी मेरी प्लानिंग थी भाई, तीनों मेरे जो भी मित्र है इनका गेले मने अपनी बात साझा करके ना। तो भाई के है, पेंशन का भी थोड़ा सा लालसा था और नए नए इसने छोरा का भी थोड़ा सा लालच पड़ गया था। या इज्जत है भाई एक फौजी की, जो भी पूरी साल देश की सर्विस करे है, फिर घरां आए बाद में के है उसके छह टुकड़े कर दिए जावे है। पूरी जिंदगी अपनी वो के है सेना में बिता देवे, देश की रक्षा करण में बिता देवे, वो अपनी खुद की रक्षा कोन कर पाया। तम देख सको हो इस चीज में। तो भाई तम कमेंट करके जरूर बताइयो भी तमने ये माया देवी सही, इसने गलत, बहुत ज्यादा गलत करया भाई, जितना भी उसका, और वीडियो ने भी शेयर कर दो भाई।